कि तुम सूत पुत्र नहीं, और? तुम कुंती पुत्र हो। मैं पांचों पांडवों के साथ-साथ तुम्हारी भी माँ हूँ। अपनी इसी कोख से मैंने तुम्हें जन्म दिया है, यही वो राज है। ये बिल्कुल झूठ है राजमाता कुंती, ये कभी भी नहीं हो सकता है। ये सारा संसार मुझे सूत पुत्र कर्ण कहता है। आज तक मेरा अपमान होता आया है। राजमाता कुंती, मैं कैसे विश्वास कर लूं और मैं कैसे यकीन कर लूं कि आप मेरी माँ हो? ये सारा भेद आप मुझे बताएं। उससे पहले ये सूत पुत्र आपको जो प्रणाम करता है, उस प्रणाम को स्वीकार करिए। मेरी बात सुनिए राजमाता। कहिए। सुनिए। हाथ जोड़ प्रणाम करे। अरे हाथ जोड़ प्रणाम करे और तन यो राधा सुत दानी। तुम्हारा प्रणाम स्वीकार है, लेकिन हाँ। माता कह के बोल लाडले, हटके से तेरी वाणी। माता कह के बोल लाडले, हटके से तेरी वाणी। अरे हाथ जोड़ प्रणाम करे ले, हाथ जोड़ प्रणाम करे, तन यो राधा सुत दानी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। अरे मैं मामूली सूत पुत्र री, मैं मामूली सूत पुत्र, कैसे कह दूं माता? सूत पुत्र ना कुंती सुत म्हारा, माँ बेटे का नाता। सूत पुत्र ना कुंती सुत म्हारा, माँ बेटे का नाता। अरे क्यों हमदर्दी दिखा रही हो, भेद समझ ना आता। दिल पे भारी, दिल पे भारी चोट लगी यो, फटा कालजा जाता। दिल पे भारी चोट लगी यो, फटा कालजा जाता। आज सर नीचा क्यों कर राख्या रे, सर नीचा क्यों कर राख्या तू पांडु की महारानी? माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। अरे पिता अधिरथ है मेरे, अरे पिता अधिरथ है मेरे, राधा ने गोद खिलाया। राधा ना तू कुंती सुत, मने पेट फाड़ के जाया। राधा ना तू कुंती सुत, मने पेट फाड़ के जाया। अरे तेरी छाती फटी नहीं री, तेरी छाती फटी नहीं, तन्ने क्यों कर मैं ठुकराया? कोई भी माँ अपने पुत्र को अपने से से अलग करना नहीं चाहती, लेकिन मैं मजबूर थी। और वो मजबूरी क्या थी? क्या मजबूरी थी राजमाता कुंती? कुआरी ने, कुआरी ने पैदा करके तू गंगा बीच बहाया। कुआरी ने पैदा करके तू गंगा बीच बहाया। अरे तेरे जैसी आज तलक ना, तेरे जैसी आज तलक ना देखी बेटे खाणी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। तेरा पालन पोषण नहीं कर पाई, तुझे माँ वाला प्यार नहीं दे पाई, वो मेरी बहुत बड़ी मजबूरी थी। राजमाता कुंती, अरे माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। हाँ। कि माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई, और एक माँ ही जाने बेटे कारण कितनी भरे तबाही। तबाही। राजमाता कुंती, अगर मैं मान भी ल्यूं, मैं मान भी ल्यूं कि आपने अपनी कोख से मुझे जन्म दिया है, आपने 9 महीने मुझे अपने गर्भ में रखा है, तो फिर मुझे जन्म देते ही अपने आप से दूर क्यों कर दिया? उस दिन वो माँ वाला रिश्ता कहाँ गया था? क्या उस दिन आप मेरी माँ नहीं थी? क्या आपकी छाती नहीं फटी थी? कोई भी माँ ये नहीं चाहती कि अपने बेटे को जन्म दे करके उसे गंगा के बीच बहा दे। मैं मजबूर थी। राजमाता कुंती, अगर उस दिन आपकी कोई मजबूरी थी, तो आज भी आपकी कोई ना कोई मजबूरी है, जिससे कि आप इस रिश्ते को मुझे याद दिलाने के लिए आई हो राजमाता कुंती। और आज आई हो, आज से पहले भी कई मौके ऐसे आए थे जो कि आप ये साबित कर सकती थी, ये बता सकती थी कि करण सूत पुत्र नहीं बल्कि करण कुंती पुत्र है। राजमाता कुंती, याद करिए उस दिन को कि उस दिन क्यों ना बनी माँ, तू उस दिन क्यों ना बनी माँ जब दुनिया ने ठुकराया मुझे। आहा। अरे तू उस दिन क्यों ना बनी माँ जब दुनिया ने ठुकराया मुझे। हाँ। सूत पुत्र कह के गुरु द्रोण ने धमकाया मुझे। आगे बढ़ के दुर्योधन ने छाती पे लगाया मुझे। और शूद्र नहीं राजा अंग देश का बनाया मुझे, वाह। राजा अंग देश का बनाया मुझे। राजमाता कुंती, कई कई मौके आए थे, इस बात को भी छोड़िए, उस दिन को याद करिए जब उस द्रौपदी के स्वयंवर में मैं मीन बींधने के लिए गया था। जैसे ही मैंने मीन को बींधने की कोशिश की तो उस द्रौपदी ने, उस पांचाली ने मेरा अपमान किया था, मुझसे ये कहा था कि तेरे साथ मैं शादी कर लूंगी, तेरे साथ मैं शादी कर लूंगी। हाँ। इस बाण को थाम बता पहले, और फिर बींधिए मीन, मुझे माँ बाप का नाम बता पहले। उस दिन भरी सभा में द्रौपदी के मन्नै आज तलक अपने दर से री, आज तलक अपने दर से कोई खाली ना लौटाया। भीख घाल दे झोली में मन्नै यो पल्ला फैलाया। भीख घाल दे झोली में मन्नै यो पल्ला फैलाया। मैं दुर्योधन का साथ ना छोड़ूं, दुर्योधन का साथ ना छोड़ूं, मांग ले चाहे बकाया। नहीं। राजमाता कुंती। तुम्हें दुर्योधन का साथ छोड़ना होगा मेरे लाल, क्योंकि वो पांचों पांडव कोई गैर नहीं, तुम्हारे माँ जाए, तुम्हारे सगे भाई हैं। तुम अपने पांचों भाइयों के साथ मिलकर लड़ाई करो। राजमाता कुंती, मेरी केवल और केवल एक ही शर्त है कि मैं जीते जी अपने मित्र दुर्योधन का साथ नहीं छोड़ूंगा। उसको छोड़ करके और कुछ भी अगर आपको चाहिए, वो सारी चीज आप मांग सकती हो। राजमाता कुंती, किसी बड़े से बड़े शिकारी की कमान से निकला हुआ तीर खाली जा सकता है, हाँ। किसी बड़े से बड़े महात्मा के द्वारा दिया गया वरदान खाली जा सकता है। ये वृक्ष अपनी छाया छोड़ दे, ये जल अपनी शीतलता त्याग दे, हाँ। लेकिन जीते जी ये कर्ण दुर्योधन का साथ नहीं छोड़ सकता है। राजमाता कुंती, दुर्योधन का साथ तुम्हें दुर्योधन का साथ छोड़ना होगा बेटा। नहीं छोड़ूंगा राजमाता कुंती। इस संसार में अगर इस कर्ण के ऊपर किसी का एहसान है तो वो केवल और केवल मेरे मित्र दुर्योधन का है। जब सारे संसार में मेरा अपमान हुआ था, जब सारे संसार में मेरा अपमान हुआ था, तो केवल और केवल दुर्योधन ने मुझे अपने गले से लगाया था। अगर अपनी इस खाल की चमड़ी की अगर मैं जूती पहना करके दुर्योधन को पहना दूं, तो भी उसका एहसान नहीं चुका सकता हूं राजमाता। तुम दुर्योधन का साथ नहीं छोड़ोगे? नहीं छोड़ूंगा। तो मैंने ये सुना है कि सूर्य निकलने से पहले जो भी तुम्हारे पास आता है और जो भी कुछ मांगता है, तुम उसको दान में वही देते हो। वही चीज देता हूँ, ये तो पूरा संसार जानता है। मैंने तुमसे कहा दुर्योधन का साथ छोड़ दो, नहीं छोड़ूंगा। तुमने साफ साफ शब्दों में इनकार कर दिया। बिल्कुल नहीं छोड़ सकता। तो तुम्हारे सामने एक माँ खड़ी हुई है और झोली फैलाती है, लाओ, जो तुम्हारे पास गुरु परशुराम के दिए हुए पांच बाण हैं, जिन पांच बाणों पे तूने मेरे पांच बेटों का नाम लिख रखा है, उन बाणों को मेरी झोली में डाल दे बेटा, और मेरे बेटों की जान बख्श दे, और कुछ नहीं चाहिए। वाह, वाह राजमाता कुंती, वाह। अभी तो कहती थी कि तू पांडवों का बड़ा भाई है, पांडव तेरे छोटे भाई हैं, और आज अपने बेटा मान करके और केवल पांच बेटों के प्राण मांगने के लिए आई हो। वाह! अरे, इतने दिन के बाद मेरे पे तू दान मांगने आई है, इतने दिन के बाद मेरे पे तू दान मांगने आई है, और जिन बाणों का गर्व मुझे, वो बाण मांगने आई है। जब छह बेटे हैं तेरे, तो क्यों पांच के प्राण मांगने आई है? अरे, बाणों का तो नाम, करण की जान मांगने आई है, करण की तू जान मांगने आई है। नहीं, राजमाता कुंती। मुझे तुम्हारी जान नहीं चाहिए। पहले ही मैंने तुम्हारे साथ में बहुत बड़ा पाप कर रखा है। अगर तुम दुर्योधन का साथ छोड़ देते तो मुझे इन बाणों की जरूरत नहीं पड़ती। आज मैं नहीं चाहती कि माँ जाए भाई आपस में रणभूमि के मैदान में लड़ लड़ के मर जाए। मैं नहीं चाहती। राजमाता कुंती, आज मेरे दिल को ठेस पहुंची है कि सुन के भारी चोट लगी मेरे जी के जी पे क्या बन गई। ओ सुन के भारी चोट लगी मेरे जी के जी पे क्या बन गई। और मतलब कारण बेटे खानी आज करण की माँ बन गई। आज जब आपको मतलब पड़ा तो आप करण की माँ बन रही हो। लेकिन जाइए राजमाता कुंती, पांच बाण मांगने के लिए आप आई हो, ये पांच बाण भी मैं आपको दे दूंगा। इन पांचों बाणों को ले जाइए। कल जो युद्ध होगा, उस युद्ध में कर्ण और अर्जुन आमने सामने होंगे। आपने पांच बाण मांगे हैं राजमाता कुंती, कल के युद्ध में कि आशा तृष्णा मोह माया के बंधे जाल रह जाएंगे। हाँ। और करण मरोया अर्जुन माँ तेरे पांच लाल रह जाएंगे। कल के युद्ध में या तो कर्ण मर जाएगा या अर्जुन मर जाएगा। अगर इन दोनों में से कोई एक मर जाएगा, फिर भी तेरे पांच की पांच जिंदे रहेंगे, तेरी गिनती कम नहीं होगी। राजमाता कुंती, सुनिए मेरी बात। भीख घाल दे झोली में मन्ने, यो।